दोस्तों ड्रामा सीरियल दुलाब। जी हाँ दोस्तों, दुलाब ड्रामे जी वॾी अपडेट तव्हां सां शेयर कंदासीं। छा दुलाब ड्रामो ख़त्म कयो पियो वञे? छा दुलाब ड्रामो 50 किस्त खां पोइ बंदि थियण वारो आहे? छा दुलाब ड्रामे जो वाइंड अप थी चुको आहे? दोस्तों वॾी ख़बर तव्हांखे हिन नंढिड़े वीडियो में ॿुधाईंदासीं। जी हाँ दोस्तों, दुलाब ड्रामे जो वाइंड अप थी चुको आहे। मां पहिरियों ई तव्हांखे ॿुधायो, उनजी आख़िरी किस्त 3 ॾींहं रिलीज़ जेको आहे रिकॉर्ड थी चुकी आहे। जी हाँ दोस्तों, टियों ॼाड़ो आख़िरी किस्त आख़िरी स्पेल जी यानी ड्रामा सीरियल दुलाब जी 100 नंबर किस्त शूट थी चुकी आहे आख़िरी। ऐं दुलाब जी जेका भी टीम हुई उहा वञी घर पंहिंजे पहुती ऐं जनवरी वारे महीने में सकून कंदा घर पंहिंजे। ऐं 2024 में ड्रामे दुलाब जी टोटल शूटिंग मुकम्मल थी वई, फाइनल थी वई। हाणे जेको आहे 100 ताईं इनखे हलाईंदा, 50 ते ख़त्म कोन थींदा। इहो मज़ाक कयूं पिया तव्हां सां। 100 ते इन ड्रामे खे पुॼाईंदा, 100 ते ही ड्रामो दुलाब पूरो थी वेंदो, पंहिंजी पुॼाणी ते वञी पुॼंदो। लॻभॻि दोस्तों ही ड्रामो जेको आहे फरवरी महीने ताईं हलंदो। ही जनवरी हले थो पियो, बीजी चुको आहे। 2025 जो बि तव्हांखे मुबारकूं हुजनि। ऐं हाणे जेको आहे दोस्तों 2025 जो ही जनवरी महीनो बि फुल हलंदो, फरवरी महीनो बि फुल हलंदो ड्रामो। ऐं उनजे आख़िर में ड्रामे 100 ताईं पुॼी वेंदो ऐं दुलाब ड्रामे जो इख़्तिताम थी वेंदो। बाक़ी वेरनि जी वस्ती जेका दोस्त इंतज़ार में आहिनि, ड्रामे जे इंतज़ार में, उन्हनि जे लाइ ख़ुशख़बरी इहा आहे त जेको हाणे सूमरु ईंदो, इन सूमर ते ड्रामनि जा इम्कान आहिनि वेरनि जी वस्ती जा। हिन सूमर खां स्टार्टिंग उनजी थी सघे थी।